महाअभिमानी। तभी तव हरि प्रभु विविध शरीरा रामा। तब तब धारी प्रभु विविध शरीरा रामा। हरहि कृपा निधि सज्जन धीरा रामा। हरहि कृपा निधि सज्जन पीरा रामा। जय सिया राम, जय जय सिया राम रामा। जय सिया राम, जय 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 सिया राम रामा। क्यों? जब जब होई धर्म की हानि और बारहु असुर महाअभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा और हरहि कृपा निधि सज्जन पीरा। सज्जनां री पीड़ हरने वास्ते और पापियां रो खात्मो करने वास्ते संसार में परमात्मा अवतार लिया करे, भगवान इण वास्ते संसार में आवे। भगवान माथे विश्वास वेणो चाहिए। महाराज संत महात्मा के, बी हिरण्याक्ष नाम रा राक्षस रो भगवान वराह दांतां ऊं फाड़र वध कर दियो, बीने दांतां ऊं फाड़ियो, चीर दियो। और वध करिया रे बाद में इण धरती ने रसातल ऊं लाई और स्थापित करी, जी धरती माता माथे आपां बैठा। अब धरती स्थापित होगी। और वराह भगवान आपरो काम कर दियो। तो राजा परीक्षित जी महाराज जको कथा सुणे है और सुखदेव जी कथा सुणावे, परीक्षित जी महाराज सवाल पूछियो, महाराज, बा दिति नाम री औरत जिणा गर्भ हूं ए दो राक्षस पैदा विया, ए राक्षस कुण हा? और ई औरत रो एड़ो कांई दोष हो कि जी इण गर्भ हूं इता बरसां रे बाद में बच्चा विया, बे भी राक्षस पैदा विया, ऐसो कांई दोष हो? जण कियो, औरत के गर्भ का कोई दोष नहीं होता है, पण हाथ बोरी लाग्या करे, हाथ बोरी लागे, एक बोरी नहीं लागे। तो बतायो कि एक ही राजा रे, एक ही संत रे 13 पत्नियां ही, तो 13 मूं 12 पत्नियां ही, तो बे 12 पत्नियां रे बाल बच्चो वियो न, आ इने 13वीं इने वियो ज कोनी, वियो तो इने राक्षस क्यों विया? इण वास्ते राक्षस विया के आ कुकर्मणी ही, आ आपरा पूरा जन्म में पराया पुरुष में भाव राखती। इण वास्ते इने ई जन्म में भी भुगतणो पड़ियो। और बे दोनों भाई कुण हा? जण कियो कि एक बार री बात है कि भगवान विष्णु नारायण जो परम ब्रह्म है, बेणे द्वार माथे दो द्वारपाल हा, दो चौकीदार हा, जिणमें एक रो नाम जय हो और दूजो रो नाम विजय हो। और जय और विजय नाम रा द्वारपाल गेट माथे चौकीदारी करता खड़ा हा, तो एक दिन भगवान विष्णु वेने बुलाए और कियो कि भाई आज म्हारे घर में कोई मेहमान आवण आळा है, गणायत आवण आळा है, मने काम ज्यादा है, आज हूं मने कोई मिलण आळो कोई आ जावे तो बीने मना कर देजे कि भाई ठाकुर जी ने आज वेळा नहीं है, कोई घर में घुसणो नहीं चाहिए। अब मालिक है, मालिक तो के बचन छूटगा, जो हुक्म ने जो कोनी। भाई कोई चौकीदार वे, नौकर वे, तो उणने तो कमूं कम आपरा धणी ने केवे ज्यूं करणो ही पड़े। आपरे खेतर में अबार अबे मूंग बढे है, बाजरी डोका ही बाढता हो, आप कोई ने बढियो ली जाओ, बढियो ली जाओ। अब उणने तो सुबह हूं लेन शाम तक आपरे दिन बधाणो ने भले गा बधावो चाहे गेले हलाओ, बीने तो शाम तक आपरो कियोड़ो करणो। आप ले जाओ हीटियां तोड़ने ने, बो कह दे, "सा, मैं कड़बवाड़ हूं तो जरूर तोड़ी है भाई, मैं क्यों जाऊं कर।" बूढ़िया ने कियोड़ो के भले खेत में ले जाए, बस बड़िया ने दिन बधाणो है, चाहे गा बधाओ, चाहे गेले हलाओ, वो तो शाम तक रो हीरी है। तो बे चौकीदारां ने कियो के आज शाम तक मारूं कोई मिलणो नी चाहिए। भगवान विष्णु तो आ बात केन में गया, परां जोग री बात देखो के ब्रह्मा जी महाराज रे पांच बेटा और हा। मानस पुत्र हा, ब्रह्मा जी महाराज रा पांच बेटा, जकने पांचां ने एक ही नाम पुकारता, सनत कुमार। और वे सनत कुमार बे है जको कई ठा की जची जको नारद प्लस चार भाई, 4 प्लस 1 बराबर 5। तो ए ब्रह्मा जी महाराज रा बेटा सनत कुमार, सनक, सनंदन, सनत और सनत कुमार। ए चारां ने एक ही नाम कहता, सनत कुमार। ए हगळा ई उठे पूगा, कियो भगवान विष्णु आज मिलण आवां, भेंट करां, आज भगवान रा दर्शन करणा। और चौकीदार गेट माथे खड़ा, कियो बापजी आज मैं कोन जाऊं। अबार भगवान रा मंदिर में अगर कोई ने जावता रोके तो मामलो केड़ो होवे? अरे भगवान, बे चारों ब्राह्मणां ने मैं नी जाऊं दिया, तो चारों ब्राह्मण केड़ा केड़ा चौकीदार रिया होते। भगवान ना मिंदर में जावता रोको, जण कियो सा भले आप की करो बापजी, मैं नी जा सको। और आपस में चौकीदारां ने ब्राह्मणां थोड़ी आपस में बोलालो वेगो, लड़ाई वेगी। और ब्राह्मणां कने थाने ठा है के तीर न तलवार न हथियार तो वे कोनी। कमंडल में पाणी हो, जो हाथ में पाणी लेर कियो कोन मानो कां, के जाओ दोनों ही हाथ पीड़ी राक्षस वे जाओ। दूजा मांगण की सामान कोनी बामणां कने। ओ इतो स्वाद है। जो बेटा श्राप दे दियो। अब ज्यों ही श्राप दियो न के बे चौकीदार समझियो कियो रे जुल्म वेगा मामलो न पगां में पड़ग्या, कियो रे बामण देवता ओ कांई काम करियो थे। मने श्राप दे दियो कि श्राप देवां थे मने दर्शन नहीं करण दिया, दर्शन नहीं करण दिया। पुराणी टेम में लड़ाई करता नी सा तो ही बाबा मर्यादा ही। शाम दिन बदिया पछे लड़ाई करता नी। आप टीवी में महाभारत रो युद्ध नी देखां के जिण टेम भीष्म पितामह हूं अर्जुन लड़ण वास्ते गयो, तो पहली अर्जुन जाय भीष्म पितामह ने प्रणाम करिया। अब जिणूं लड़ाई करणी उणने प्रणाम री कठे जरूरत थी, पण ए पुराणी मर्यादा वाली। आज सुबह मैं बैठो बैठो लवकुश रो प्रसंग देखतो टीवी में, आज सुबह री बात है। तो जिण टेम भगवान राम रा अश्वमेघ यज्ञ रो घोड़ो दोनों भाई लवकुश पकड़ ले, उण टेम लक्ष्मण जी लड़ण वास्ते आवे, तो वे पहली है जको बच्चा दोनों ही लक्ष्मण जी ने प्रणाम करन पूछे, क्या आप भगवान राम हो? कि नहीं, मैं तो उनका भाई लक्ष्मण हूँ। ठीक। पछे भरत जी आया, तो वे भरत जी ने पूछ्यो कि भरत जी ने कि आप कुण हो? दोनों भाई लवकुश, क्या आप राम जी हो? कि नहीं। तो कियो मैं भरत हूँ। कियो महाराज आपरी बड़ी महिमा सुणियोड़ी, आपने प्रणाम करां, थारे जेड़ो संसार में भाई नी मिले। और लवकुश प्रणाम करिया। लवकुश ने ठा कोनी के ओ मारो हगो काको है। लेकिन पुराणी टेम में इतनी मर्यादावां ही, इतनी मर्यादावां ही। आज हूं 50-40 साल पहली गांवां में अगर कोई लड़ाई झगड़ो वे जातो न सा, और लड़ियोड़ो भी अगर बूढ़ो आदमी वेतो तो दूजोड़ा परिवार रो युवा बच्चो वेतो न देख लेतो कि ओ परिवार में लड़ियोड़ो पण ए बा सा है, हामला परिवार है, तो बे बच्चा हामी नी बोलता कि भले लड़ियोड़ा न लड़ियोड़ी जगह है, पण ए मारा बा सा है, बूढ़ा आदमी है, हामी बोलने की ताकत कोनी। आज तो आपरे बाप रे मोरा मेल दे। महाराज मर्यादावां है। तो बे चारूं भाई सनत कुमार है जको बेने कियो, बे दोनों भाई कियो, बापजी ब्राह्मण देवता थे ओ कांई काम करियो, माने श्राप दे दियो। अठीने बोलालो व्यो तो कोई दूजो आदमी हुण लियो, जान विष्णु भगवान ने कियो, गेट माथे चार बामण ऊभा है, लड़ाई करन श्राप दे दियो चौकीदार। विष्णु भगवान ऊभा ने पगां दौड़िया। अरे दौड़े आगे देखे तो ब्रह्मा जी रा बेटा सनत कुमार हाथ जोड़िया। विष्णु भगवान के ब्राह्मण देवता कुपित मत हो। कियो केड़ा चौकीदार राखे थे गेट माथे? थारा दर्शन करवा वास्ते इतना आगो आया ने माने मांय नी आवण दे। मैंने श्राप दे दियो। कियो बापजी आगे कुओ ने पीछे खाई। अगर थाने ए मांय आवण देता तो मैं इने नौकरी हूं काढतो के श्राप देतो। मालिक रो हुक्म है, मैं एरो धणी हूँ, एने हुक्म दे दिया तो ए तो बेचारा मालिक हुक्म रो पालन करता। अब बे पंडित जी महाराज ठंडा पड़िया जणे कियो, बाप जी हो, अब भले की को वचन तो छूटगा। तीर कबाण बारे निकलगी, बात जबान बारे निकलगी, पाछी आवणा हपना ही कोनी। जण भगवान विष्णु कियो, ब्राह्मण देवता, थानो श्राप है जको श्राप दिया बाद में 1 घंटा पछे असर करणो हरू करे, हाल तो हरू वियो कोनी, इणमें कीं न कीं थोड़ो घणो ऊपर नीचे करो, थोड़ो घणो थाने कीं न कीं करणो पड़े। जण ब्राह्मण देवता कियो, देखो सा, ओ वचन तो मैं पाछो नी ले सकां, श्राप तो मैं इने दे दियो, पण मैं एक काम कर सकां, इण दोनों रे जीवन रो कल्याण कर सकां। तो दोनों पगां में पड़गा, हे ब्राह्मण देवता, अगर थे म्हारा जीवन रो कल्याण कर दो, जण म्हारे कांई चीज। जण कियो, देखो, थे अगर भगवान ने भाव भजो, भाव भजो, तो हात पीढ़ी रे बाद में थे पाछा है जेड़ा मिनख बण जाओ, थारो मोक्ष वे जाए। और अगर थे भगवान नूं बैर कर लेवो, तो चार पीढ़ी में ही मुक्त वे जाओ। तो बे दोनों भाई कियो, दोनों में बताओ, अब किता पीढ़ी भुगतणो थाने? दोनों भाई कियो, सा म्हाने 2 मिनट भेळा दो। साइड में जान कियो, बीरा, प्रेम हूँ भजां और हात पीढ़ी भुगतां कांई काम आई? आपण तो एणूं लड़ाई कर लो, भगवान नूं बैर कर लो, पण वेवणो चार पीढ़ी हुई मुक्त वे जावां। तो आन ब्राह्मणां ने पाछे कियो, बापजी, म्हां तो बेगा ही मुक्त वेणी चावां, म्हाने भगवान नूं बैर करणो मंजूर है। जणे ए भगवान नूं बैर करण वास्ते धारिया, जण उठूं हीज ए अन्याय से जात है राज तेज और वंश, और तीनों ताला टूटगा रावण कौरव और कंस। ए हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, रावण, कुंभकर्ण रे रूप में इण संसार में, ए इण धरती रे माथे आया। के म्हां तो म्हारे चार बार में फ्री वेवणी चावां, हात पीढ़ी कुण भुगती के। हाँ, प्रेम री जरूरत कोनी, बैर करां भगवान। जण ओ हिरण्याक्ष बैर करियो, वराह भगवान विष्णु रा रूप वराह भगवान बैर करियो, जण हिरण्याक्ष रो खात्मो वियो। और हिरण्यकश्यप री कथा है जको मैं थाने काले सुणाऊंला। और अबे जो कथा मैं आपने सुणाऊं, बा एक और संत महात्मा है, जेणो नाम हो ऋषि कर्दम। ध्यान सुणजो आप, ऋषि कर्दम। और कर्दम शब्द रो मतलब भी करे, जिसने अपनी इंद्रियों का दमन कर लिया हो, उसको कर्दम कहते हैं। इंद्रियां किने कहवे? आपणे पांच इंद्रियां विया करे। आपणो मन जको है, ए इंद्रियां ने अगर आपां बस में कर लां, देखो आपणी भाषा में समझावां तो हुणजो। अगर कोई आदमी ने शुगर वेवे, एन उने गुलाब जामुन रा कड़ाव करने बेण दे, वो शाम तक एक ही गुलाब जामुन नी खावे और मन ने बस में राख ले, समझ लो कि उसकी इंद्री उसके वश में है, वश में है। आप ने होना चांदी रा ढिगला माथे बेण दे और आगलो धणी गिणे ही कोनी के मैं होना रा सिक्का किता है, दो बोरियां ऊंधी कर मेल ले के मैं आऊं जिते नी राखजे। और आपणो मन बस में वेवे के भोळायोड़ी है, हूंपियोड़ी चीज है, दो एक सिक्का जेब में नी घालां। समझ लो आपको लोभ लालच नी आया, आपका मन बस में। आप 1000 औरतां रे बीच में, बहन बेटियां रे बीच में बैठा हो और आपरे में बैठा रे बाद में बेण प्रति गलत भावना ना आवे और मन में ही जावे कि म्हारे घर में जेड़ी बहन बेटियां है जकी ए है, समझ लो आपका मन बस में है। आपकी आंखें, आपका नाक, आपका कान, आपका मन और आपकी आत्मा अगर आपके वश में है तो आपको पूरा संसार वश में है, और अगर आपकी आत्मा, आपके कान, आपका मन, आपका जीवन वश में नहीं है तो आपरी इंद्रियां खत्म है। मन के हारे हार है और मन के जीते जीत है। आपरो मन आपरे कंट्रोल में है कि नहीं? आप लोग नी केवो, कई कई टाबरां ने के इने देख रे, इनो मन मालवे न चित्त चालवे। जिनो मन मालवे न चित्त चालवे, वेन सब वो कदे ही है जको भगवान री भक्ति पूजा पाठ कदे ही नी कर सके। आपरी भावना कठे? छोटो सो उदाहरण दूं के एक जगह माथे दो दोस्त था जको घणा दिनों मिलिया। खासा दिनों कोई बारे में मिलियोड़ा। जण हाचा पक्का दोस्त था जण हेंगा मिलियो नी, पण दोस्त कने पक्को ही कियो कि भाई इण कने तो मने बैठणो पड़ी। वा यूं बात बात करता जेड़े कोई ऊपरूं रेडिया आलो निकलियो जो कियो फिल्म हॉल में बहुत बढ़िया पिक्चर लागी है जको फिल्म में, हाँ, हालो सा। पुराने टाइम में सर्कस ने फिल्म कम वेता, अबे आजकल तो जेब में फिल्म राखो। आजकल मोबाइल संस्कृति वेगी। पुराने टाइम रे कम चीजां जण बिन चीज रो आकर्षण हो, आकर्षण हो बिन चीज रो। पुराने टाइम में आप देखो गांव में रामलीला आवती जण भीड़ पड़ती, आजकल रामलीला रो आकर्षण कोनी रियो। ठीक है सा? आपणे घर में फोन वेतो, उठावण वालो फोन वेतो, एक फोन वेतो ने घंटी आती जण चार जणा दौड़न जाता, किनो फोन आयो है? आजकल तो नेना नेना टाबर है, बेण कने भी फोन रेवे, फोन री वैल्यू ही कोनी। एक गांव रे में जिन टाइम आज हूँ 20-25 बर वेगा सा, आप लोगां ने बुजुर्गां ने ध्यान है, बच्चियां ने बेटियां ने तो ध्यान कोनी। जिन टाइम नवी नवी रामायण सागर आली रामायण चलती, तो जिन घर में गांव रे में एकाधा घरे, मारो गांव हरियाणा रो है, तो मैं जिन टाइम छोटा बालक रे रूप में हा जण मारा पूरा गांव रे में दो टीवियां ही, एक तो एक पारीक ब्राह्मण हा कमल जी नाम रा, बेरे भट्टा हो तो बे ही, और एक मारा गांव में राजपूत समाज रे में मासा बा सुमेर सिंह जी राठौड़, बेरे रावळा में टीवी लागोड़ी जो मां जठे भाई को हाका नी करता उठे जान बैठ जान मासा उठे मां बेरे पारीक जी रो थोड़ो मकान छोटो और मासा रो रावळो हाचो मोटो जण मां 50-100-200 बेण घर में अदितवार रे दिन बेण घर में मेळो लागतो। और बे राजी वेता के हाँ छोरा ने दिखाई दो रे टीवी में। एक जणो तो ऊंचो ही चढ़्यो रेतो बा, वो टेंट नो दूसतो कर, हाँ यूं कर, यूं कर करन बा हलावता उन टाइम है। और आजकल तो बार 1 मिनट लागे आपरे कन फोन में बच्चा है जो आज तक है, जी टीवी है, सब लगाई दे। अब उसका आकर्षण नहीं रहा। तो बे दोनों दोस्त आज को हाको वियो, को बे बैठ बैठा घणा दिन मिलिया के वो दूजोड़ो दोस्त कियो रे के फिल्म ताजी कड़ी लागी रे, हालां फिल्म देखां। तो एक दोस्त फिल्म में मेर वियो, जेड़े दूजोड़ो कियो भाई, मारो फिल्म में मूड नहीं है, मारो तो है जको एक जगह में तो कोई संतां री वाणी हाले जो मैं उठे संतां रे प्रवचन में जाऊं, मैं तो कोई कथा कीर्तन हाले उठे जाऊं। अब वो एक जणो तो फिल्म देखने गयो परो बाबा, एक जणो संतां री वाणी में गयो परो, पण उठे कामड़ो ऊंधो वेगो। अबे ज्यों ही फिल्म चलने ढूकी, अर बे ऊंधा न हवा न फिल्मां तो हेंग हाले आपने ठा ईज है। बे वीन के वो फिल्म में बैठ बैठोड़ा बिनो भोगनो घूमो के देखो केड़ो है, जको मारो दोस्त इतो भलो हो, जको कियो हालां संतां री बाणी हुणे, जको मैं ही रहूं ना, फिल्म देखने बल्यो। अब वो बैठो तो फिल्म रे में, और बिनो मन है के कई ठा कई ठा राम जी रा प्रवचन हालता वेला, संतां री बाणी हालती वेला, कुबो जी महाराज रा भजन हालता वेला, माता जगदम्बा रा भजन हालता वेला, केड़ो ऊंधो काम करियो। और उठे बैठो तो फिल्म रे में, जीव किनो, जीव उठे सत्संग में। और जको वो भाई सत्संग में बैठो और सत्संग में बाणी हुणता हुणता रो जीव उठियो जो कियो रे आज ई सत्संग में आएगो, उठे हालता ना। अमिताभ बच्चन ने देखता न, रेखा ने देखता न, ओहो, गाबा लता ने देखता। भाई रे उठे भगवान री संगत में बैठा बैठा रो जीव कठे गयो परो? फिल्म में। अब वो फिल्म देख ली, वो संगत पूरी कर ली, हो 50 बर, 50, 60, 70, 80 बर निवड़ गया, दोनों एक दिन हरिशरण वेगा। अब उठे कोई खातो खोलणो देख्यो, जेड़े कियो खाता में काई करियो को पूरी जिंदगी, जेड़े कियो इने सरग में नेको, इने नरक में नेको, कियो कियां ने नेको सरग में? कियो फिल्म नेकतो जकने तो सरग में, देखतो जकने तो सरग में घालतो, और संतां री बाणी आले नरक में टेको घंटो भरियो, एक एक घंटा री सजा दी। अब वो जको सत्संग में बैठो जको जाइन भगवान ने कियो, भगवान थाने न्याव करणो कोनी आवे। धर्मराज जी महाराज के कई, अरे मैं संगत में बैठो जकने थे 1 घंटो नरक देवो, और वो जको फिल्मां में ऊंधा हुई फिल्मां देखतो जकने थे सरग दो। जण कियो बात बा नी है, बात बा है कि थे सत्संग में बैठा हा, सत्संग में बैठा बैठा रो थारो जीव कठे हो, थारो मन कठे हो, थारी इंद्री कठे ही, थारो जीव कठे हो? के कान पकड़्यो, कियो बापजी, मैं सत्संग में बैठो बैठो होच्यो, रेखा केड़ी नाचती वेला, अमिताभ बच्चन काई करतो वेला। तो मारो जीव उठे गयो परो। जण कियो, ओ काई करतो? जण ओ ले मुने पूछ्यो, तू काई करियो? जण कियो, मैं सत्संग में कोनी गयो तो फिल्म हो, पण पछ मन पिछतावो वियो के हे प्रभु, आज थारा दर्शन वे जाता और मारो मन है जो गयो परो। जण कियो, बीरा भले ही बैठ जाओ, डागला माथे बैठ जाओ, खाडा माथे बैठ जाओ, नाडी में बैठ जाओ, बवारा में बैठ जाओ, केड़ी माथे, आपरो जीव परमात्मा में रही, जण तो परमात्मा में जीव है, और बाकी तो थाण माथे कुंटल डोडे एक हिंदूर ढोळ दियो वे तो थे कियां पीळा वो। आपका मन कहाँ है, आपकी इंद्री कहाँ है, आपका जीव है वश में है कि नहीं है? आपका जीवन है, आपकी आत्मा है इन इंद्रियां के। तो बे कर्दम जी नाम रा ऋषि हा, ऋषि कर्दम जी महाराज और ब्रह्मा जी रा बेटा, ए भी ब्रह्मा जी रा बेटा हा। ए कांई करियो सा के छोटा थका, मान लो 15-16 बरस डावड़ा वेला, और ए एक दिन आपरे घरूं सोगन खाई हाथ पाणी लेर निकल गया कि जिंदगी में कदे ब्याव नहीं करूं। कठे कोई लड़ाई झगड़ो देखियो वेवला, के ले हारे के पति पत्नी दोनों एक दिन छाती कूटो करे, इण पीछे तो नहीं परणीज्यो बो तो। तो हाथ पाणी ले पलिवाल जी, बो तो बाबा उठे गयो परो। पंडित जी महाराज जंगल में और 60 साल तक भक्ति करी। कितना साल? 60 साल तक। मैं बात थाने जकी कहानी की नी, इंद्रियां री, बा ईज कहानी केवूं।